नहीं, चलो, धीरे धीरे चलो। जय जोहार संगवारी हो, कइसे हा आप मन? बने बने हवा ना? आशा करत हों कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हम मन बहुत बढ़िया हन। हेलो। चलो। अभी जीतू ह ना गाड़ी पार्किंग करे ल गे हे, तब तक हमन ह एमेर खड़े खड़े देखत हन सड़क के ए पार, जीतू सड़क के ओ पार हे। अउ एती हे पूरा कपड़ा के दुकान, है ना, जेन भी कपड़ा लेना हे सब एही मेर मिल जही। अउ एदे जीतू आगे, चिंटू नहीं पहिचानत हे अपन पापा ला, मास्क लगा हे त। अरे बेटा, अभी तार तो उधर है। नहीं चिन्हत हे। वाह रे। दिहे चलिन कर देती। दिहे। दिहे। सब दुकान में बढ़िया बढ़िया है यार। कै जगह घुमाबे अब? ये तो आँखी नाचत हे। जा, घूम जा। हाँ ना। फिर अब वाला नहीं आया, बाद में वाला नहीं आया। चलो, वापस से पूरी गाँव चलो, तो पूरी गाँव। हाँ ना। इहें चल ना जीतू, इहें ठीक है, इहें ठीक है। अरे चल जा। है ना? मोला तो ऐसे, तो इतना टाइप के साड़ी चाहिए। ये देख, आ। अतकी भीड़ है सब दुकान में। मैं पसीने पसीना हो गया। भीड़ है जी दुकान में। ये चिंटू पसंद करत हव। वो अभी चल दिए हे गाड़ी लाए बर, अउ तब तक हमन ह इही मेर खड़े हन, इही मेर खड़े रहिहा कहिस त एती बर आनी बानी के कपड़ा मन दिखत हे, तेला देखत खड़े हन, है ना। बहुत अच्छा लगथे, देखबे त आँखी नाचत रहिथे। जेन भी खरीदना रहिसे हमन ला खरीद लिए ना जीतू। हाँ। आए तो चिंटू खिलौना। फिलफिली। फिलफिली, हाँ। हमन ना बमरी फूल के बना के कांटा में से छेद के उड़वावन त इंखर बर बने बुनाए मिलत हे, है ना। त हमन ह ना का चीज बर आए हन, मैं आप मन ला बता देथव, है ना। तीजा लकठिया गे हे, त अपन अपन बेटी माई ला सब लेवाए बर जाथे, है ना। त हमू मन ह अपन घर के बेटी ला लेवाए ल जाबो, हन जीतू? हाँ। त ओखरे बर सामान लेहे ल आए हन। ये देख, घर सामान ला पूरा भराए दोनों में। हाँ। त अच्छा खासा शॉपिंग हो गे हे, जेब खाली हे के हावय जी? नहीं, 1 रुपया नहीं है। चल। शादी करहा त अइसने होई। हाँ जी, बोल ना। हाँ, हाँ। अउ लइका लेके कोनो डहर झन जाहा, बहुत परेशान करथे। मोर चुंदी मुड़ी लटक रहे हे, देख लेवा देती बर। ये दे लेत रहिस हे, अब ले हाथ खेलत नहीं है। आज संडे मार्केट है ना, तो बहुत ज्यादा भीड़ है, तो चला अब एमेर ले जल्दी से भागबो, है ना? चल, अब कहाँ अब हमर काम नहीं है, अब हमला कुछ नहीं मिला, जान डारे हन, तो घूमे के कोई फायदा नहीं है, अपने मन ला दुख होही नहीं लेवाही था ना, तेखर ले अब जात हन, बाद में मिलबो, हैं। जीतू ह ना सुनसान रास्ता लेगत हे, ताकि कुछ सामान ला मैं ह देख मत सकंव। हाँ जी। कैसे? देखूं फेर ले ल कहिहूं ता। हाँ, सही बात, सही लॉजिक लगा, जो भीड़ बहुत ज्यादा होती। अगला गाड़ी के चलत हे गाड़ी। ये कौन सा रोड है जीतू? हैं ये? कौन ये सा रोड है, पता नहीं ये मुझे जी। नहीं पता। ये दे चिंटू पिलपिली चलत हे। शॉर्टकट है, पहले के नाला रहिस हे, अब एक रोड बन गई है। ये निकली कंपनी गार्डन सीधा। कंपनी गार्डन निकलही कहा थे। जाबे कंपनी गार्डन? चल ना। सामान धरे नहीं। सामान लेके नहीं जाते। कहाँ से सामान? घर जाबो। कुछ खाबे? रोल वगैरह? कुछ नहीं खान, कुछ नहीं खान। अब बेचारा के पैसा थोड़ा बहुत तो बचा देथन, है ना? थोड़ा तरस खाना चाहिए, पैसा बचा देथन। कुछ नहीं खान, घर में जाके बना के खाबो खान। सब लइका मन के आए हैं पूरा। है ना? ये तो एकदम पतली पतली मन के हे। पतली पतली। रिया के बस में होही। कमर हल्का से। मस्त मस्त, लेकिन क्रॉप टॉप मिलथे यार। आराम से। सो गए हैं। ये गेट है, इतना वजन है ना, मही फेंका जाहाँ तैसे लगथे। अच्छा। देखा मोर पर्स ले का निकालत हे, ओ दे, ओ दे, आई। का निकालत हे जी? एक पंखा। भागो, भागो, भागो। अब भागो, भागो, भागो। अब भागो, भागो, भागो। चिट्टू कैसे छुला दो? ये दे मोर क्लिप ह गिर गए। धन तो घर में आके गिरत हे। चिट्टू बर हम कुछु नहीं लाए हन जी। ओए, ओए जी। यही लाए हन। ऐसे दिखा दे। कैसे चल रहा है बेटा? हाँ, ये हाथ में घुमाथे। पैसा उठाए में ना बिल्कुल भी देरी नहीं लगे। हाँ जीतू। अब बनाए में हर दिन के अटेंडेंस, 30 दिन के। हाँ, एक दिन नहीं जाबे ऑफिस तो पैसा कटही कहिथे गई। कट के मोर 300 एक दिन के। हाँ, पैसा जोरे में कतका टाइम लगथे, लेकिन आदमी ह कतका मतलब अपन मन ला बांध के चलही, है ना? हर जगह मतलब कोशिश करथन बचाए के, लेकिन हर समय अपन मन ला मार के भी तो इंसान नहीं रह सके। और 12 महीना में एक पइत तिहार आथे बेटी माई मन के, है ना? तो बेटा मन खर्चा करथे। बेटा मन खर्चा करथे, है ना जी? ए रहिस हमर बिजली बिल, बिजली का बिल अगस्त का, रंजीत अउ का लिखाए देखे, है ना? बिजली बिल पटाए के डेट भी दिए हे, 8 तारीख तक पटा देना हे। अउ बिजली के बिल, एतिया बेटा, एतिया आ ना। अउ हाँ, एक चीज मैं बोलत रहे हूँ, जीतू ह मोला अभी पूछत हे, मैं टाइटल लिखे रहे हूँ, तेन कहाँ हे संतोषी कहत हे मोबाइल में। तो हमन ला जाना रहिस हे आज मार्केट, है ना, जैसे कि मैं बताए हूँ शॉपिंग करे ला। तो ना हमन ह निकल गए रहन बाहर में, ओती बर वीडियो ह ना अपलोड होवत रहिस हवय, बस 1-2 परसेंट बचे रहिस ना, तेखर सेती हमन ह वेट करे हन बाहिरे में खड़े खड़े, है ना। त लइका के संग में हर चीज आसान तो नहीं होए, त जल्दी जल्दी ना ओह ना लिखिस टाइटल, लेकिन टाइटल जेन लिखिस ना तेन ह डिस्क्रिप्शन में चल दिस हे, अउ टाइटल में कुछ नहीं लिखा रहिस हे। त अभी घर आके देखे हन हमन ह, ओखर बाद बिल्कुल हमन देखे नहीं पाए रहे हन। त अभी जस्ट चेंज करे हन। मोर तीजा के लेवाल कैसे नहीं आए हे ओ वाले वीडियो में। कैसे जी? टाइटल में लिखे रहिस हे, ए दे बिजली बिल आए हे। थैला ला इही में रख दिए हे। मैं ना सब सामान ला आप मन ला दिखा लूँ, ओखर बाद ही मैं ना सब ला जमाहूँ। जीतू कहिस हे घरिया दे कहिके, तो मैं कहत हूँ ओला अभी एक ठो बिस्तर में रख दे, मैं बाद में घरियाहूँ कहिके, काबर के मोला चेंज भी करना है और बिना चेंज करे मैं अभी कोई काम ला नहीं करँव, चेंज करे के बाद ही करहूँ, है ना। तो मैं सबसे पहले आप मन ला अपन सामान ला दिखा देत हूँ कि मैं का का लेके आए हूँ। हो गए, खेल डरे ना आप तहाँ। डैड आवत कहत हे, अपन मोबाइल में लगा के दे दे, थोड़ा सा देखी। रुक जा। आँखी ह एखर ऐसे, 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 ऐसे करथे। आँखी ओखर ए होत हे। तो सबसे पहली ए दे झिल्ली में हे, तेकरे शुरुआत करत हन, है ना? तो ए रहिस कुर्ती। कुर्ती से शुरुआत करे हन। एक ठो ए वाले हरे। पानी कहाँ निकाल तो? रुक, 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 रुक। धीरे धीरे पीबे, आए। थोड़ा थोड़ा पीना, थोड़ा थोड़ा। दूसरा वाला, है ना? मत ना बेटा। गोल गला के ना सबे। हाँ, ए हरे हमर घर के लाडली के बेटी के कपड़ा, है ना, जेन हर बैठे मेर ना बेटा, जेन हर सबके ख्याल रखिस हे आज तक, अउ रखही अउ रखत हे, लेकिन अब हमरो कुछ फर्ज बनथे, है ना। तो ए हरे ओखर बर, तो सबसे पहले ओखर से शुरुआत करबो ना। तो ओह पहिनथे अइसने टाइप के सॉफ्ट वाले साड़ी, घर बाहर दोनों में चल जाथे अइसना वाले, तो वही ले मैं ध्यान में रखते हुए ओखर बर लेके आए हूँ। तो दुकान वाले में मैं पूछ के लाए हूँ वापस हो जाही कि नहीं, तो बोलिस हे हाँ हो जाही कहिके। तो जैसे कि ओला पसंद नहीं आही तो मैं हाँ ओला लेके खुद से जाहूँ और ओखर बर दूसरा साड़ी लेके आहूँ ओखर पसंद के, है ना। एकर बॉर्डर ला सबसे पहले देखा। पहिने के बाद ना कुछ भी चीज ह दिखथे, है ना, मस्त। कैसे लगिस आप मन भी कमेंट करके बताहा ना, ये ओकर पतला से बॉर्डर। गाजरी कलर में है ना जीतू? ए, मुड़ी ल डोलात तो मन देखत थोड़ी। मत तोड़ बेटा, एक के शायरी काट, मत तोड़ बेटा। तो ए रहिस मोर सपनों के राजकुमारी, कहिथे नहीं, सपनों के राजकुमारी, सपनों के राजकुमार। तइसने मोर सपना के साड़ी ए, है ना। मैं कब के सोचत रहें कि मैं ये वाले साड़ी ला लेहूँ, लेहूँ, ऐसे कुछ मोर ख्याल से एक आध साल हो गए होही, है ना। तो आखिरकार मोला मिल ही गयो साड़ी ह। ये वाले साड़ी बहुत झन के पास होही। अब एला मैं का खोल के दिखाएं तो पूरा दिखत हे, है ना। कई झन के पास होही ये वाली साड़ी। तो एक रहिस मोर साड़ी। अउ रहिस बात मोर मइके डहर ले मोर बर लेहे के, तो मन मोर बर ऑलरेडी लहंगा ले चुके हे। आप मन ला दिखा रहे हैं ना लहंगा कलेक्शन में, लहंगा कलेक्शन में बता रहे हैं कि मोर बर लिए हे अभी दू ठो साड़ी, वो भी बिना सीजन के। त हमन पहिली ले वाले रहे हन, तो हमन पहिली साफ साफ बोल दिए रहे, अभी तुमन ह दूदी ठा लेवत हा, तो तुम्हर बर तीजा बर नहीं लेवाए कहिके। तब हमन कहेन, चल अभी जेन मिलत हे तेन ल तो ले लीन कहिके ना ले ले रहे हन। तो हाँ, एक ठो मैं पहिने नहीं हूँ, आप मन भी जानत हा, तो ओला मैं तीजा में पहिन सकत हूँ। तो उनकर तरफ से मोर बर लहंगा हे। का पता, कोई भरोसा नहीं है, लेवा ली दोबारा। तो त ए रहिस मोर एक ठो अउ कुर्ती। अउ ए हरे एकर पैंट। इलास्टिक लगे पीछे से। एम दुपट्टा नहीं रहेगा? अलग से लेहूँ त मिलही जी, एकर साथ में नहीं रही। पैंट वाला है। साग भाजी तो जीतू ह भर भर के ले आए हवय। अभी 2-3 दिन हमन ला लेहे नहीं लगाए हन जीतू। तेखर सेती सब्जी उब्जी हमन लेके नहीं आए हन। अउ कुछ खाए बर भी मैं मना कर दिए हूँ। फल रखा है, फल ला खाबो भी, ओकर बाद फिर खाना वाना बनाबो, है ना। अब सबसे पहले तो फ्रेश हो जाथन भाई, हाथ मुंह धो के, है ना। ओकर बाद ये कपड़ा में जमाबो, तो आप मन से फिर बाद में मिलबो, हैं। तो अब सब कपड़ा मतलब देख लिए एक बार, अउ एक बार मतलब फिटिंग लायक हर तो होगिस हे, मतलब मैं रख देता हूँ। अउ ना अलमारी में मोर एक कनिक जगह नहीं है, ओतके कन कपड़ा में पूरा फुल है, एकर बर जगह नहीं है। तो अभी तो नानू चल दिए अपन मइके, ओकर बर अभी कुछ नहीं ले हूँ, तो आही तो ओकर बर लेहूँ, है ना। अउ घर के बहू ए, तो शुरू साल के तीजा में दिए जाथे, तो शुरू साल के तीजा बर तो बाढ़ आ गे रहिस हे हमर गाँव में, तो पैसा दिए रहिस हे अम्मा मन, तो दूसरैया साल बर नहीं मिला ना, लेकिन वो मोर बहिनी जैसे, तो अपन बर ले हूँ, ओकर बर नहीं ले हूँ, तो मोला खुद बहुत बेकार लगथे। तो ना, ओह आही तो खुद अपन मनपसंद से लिही साड़ी, ओकर बर लेहूँ मैं हा। तो अब ये सब ला रखत हूँ मैं हा, फिर से पूरा अलमारी जमाए लगही। अउ एदे मोर बेटा बूता काम करत हे, है ना। तो वीडियो बहुत लंबा हो जाही, तो आज की वीडियो बस यहीं तक। अउ अब जब लेवाए जाबो ना अपन घर के बेटी ला, तो आप मन ला दिखाबो, है ना। तो अब हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात है दूसरा अच्छा से वीडियो के साथ में।